तोहरा के कॉलेज से निकाल दिया जाए, तोहर कैरियर चौपट हो जाए, तोहर जिंदगी खराब हो जाए। अब ना हुई। काहे? ऐसे किया तू हमारा जिंदगी में आ गई बाड़ू। आई लव यू विजय। आई लव यू टू सोना। लड़का देखे केकरा खातिर? अरे तोहरा खातिर बेटी, और केकरा खातिर? ए बेटी, अब तू सियान हो गल बाड़ू, और सियान लड़की जितना जल्दी ब्याह करके अपना घरे चल जाए नो उतने बढ़िया होखेला। फूफाजी, फूफाजी, हमरा खातिर लड़का देखे के जरूरत नहीं खे। हम उनकरा के बहुत प्यार करीले और मन ही मन उनकरा के अपन सजन चुन लेले बानी।